इन्ना प्रार्थना सभा गही जुनिया नाटक दे, इदी गही तेंगा नीम। हाँ, तो जय धर्मेस, इन्ना एन बामनडीह पद्दा नू चंकू उराँव, इन्ना सरना धर्म समाज ता धर्म अगुवा और जितना धर्म प्रचार ननू बुद्धिजीवी भाई बहिन आयो बाबा होरमा आलर नेखा की एन इन्ना एंग्है चाली नू एड़पा नू झंडा गड़ी नन्ता लक्का रअदन और झंडा गड़ना गही विषय नू एंगा विचार एकासे बरचा कि बहुत जगह कुद्दकन तो एंगा एरा गे तरा बहुत सुंदर, बहुत दव कत्था बात हर चीज लगिया का सचमुच मानिम ईद बहुत दव काम मना लगी रई। इन्ने नना ख़नेम नम्है धरम समाज हुरमी जगओ, हुरमी बछरओ, अन्ने लेखे जिया गे बरआ लगिया। एन हूँ पद्दा नू लेकर के आलन ओक्तआ की कुछ बातन तेंगा लक्कन, कुछ प्रोग्राम हूँ आलन बहुतिम कुद्दासकन, फिर भी धीरे धीरे आलर ओक्ते रहचर, फिर भी अम्बरर की अक्कु ने हूँ संगी मल्ला ते चलते अक्कु काना हूँ मनी ते एकसन ओन्टा ने गने काना मनी और आलन बातारआ हूँ मा बातारई, जब औंदा कुद्दारा अन्नु आलन जिया नू मल बरचा, औंगे चलते, लेकिन एंगा 3-4 महीना ती पहले तिम गड़ना गही सोच गा बरचकी रहचा, लेकिन सपड़ाते सपड़ाते 2-4 महीना आगे कटिया केरा, तले अक्कुन गड़आ गही ओरे नन्तासकन, लेकिन ई गड़ना गही भी एन ओरे नन्ता केरकन कि एड़पा पाली नू कुछ समस्या भी बरचा बहुत तरह की, तले होरमी समस्या मनते हुए भी नन्ना गही एंगा अकय चाड़ मंजा कि ओटोक नू डलरा, सेकर बाद भी एड़पा नू परिवार की तबियत कुछ गड़बड़ी रई और अक्कुन हूँ रई बारी। लेकिन तो जब कुक्कन से दासकन तो मुगना मनो अन्ने लेखे कत्था है, इसी चलते नन्ना गा मंजा दी, लेकिन बहुत खुशी रई। अक्कुन ई धर्म समाजन जगबाना, तेंगना, सुधराना करने गे होरमी कोड़ा कोड़ा ता धर्म बहिन, ख़द्दर, बेटीगर, भाइयोर, हर अड्डन ती बरआ लग्गा रअनर, दव दव कत्था तेंगोर, नम्है समाज एकासे बछरओ, एकासे परदो, नाम एकासे एकोत तोकोत इलोत, नीति नियम धर्म करम ननोत, हर किसिम करने, बात करने गे हर चीजन तेंगोर, हर आलर, से चलते एंगा बअना है कि एंग्है जे भी पद्दन ता भाई बहिन, होरमारिन कि होरमार दव लेखे बरआ की इसन कत्थन मेना और अइना मानिम नम्है समाज बिड़ारआ लगी रई, नम्है धर्म बिड़ारआ लगी रई, नाम एड़ो बेड़ो मना लग्गा रअदत। एड़पा पाली नू लेकर के नेखय हूँ सुधार मल्ला, नेखय गे पटरी मल्ला, खानदान नू मल्ला और नम्है समाज नू हूँ मल्ला। इन्ने चलते नम्है होरमी चीज की छान एड़ो बेड़ो मना लगी रई। जब धर्मेस नमन आज जनम 84 लाख होनी की बात नू चिच्चा तो अन्ने लेखे इन्ना विचार ननो और होरमर गने व्यवहार ननो और नम्है कुँड़ुख़ समाजन भी लेकर के नन्ना धर्मगर गही एकासे बिच्चल की अन्ने नन्ना गही प्रयास ननो। जब अपन जिया नू मल बरई तो आला गे एरा की सोच और विचार अन्ने लेखे इन्ना नमा सोचना और घुटना की जरूरत रई। सेले नमा आलर गने भले की रोसी रागे रई, अबड़ा नम्है ती फोन मना लगी रई, दव सोचन ओन्दरआ, नमन धर्मेस जी के किनो लड़ाई झगड़ा, ओटन कटन, रोसी रागे मना करने गे मला तैकर असुरदय, सेले जब धर्मेस नमन बहुत तिर जोग नू आल जनम ओच्चस मनुख जनम, तो नमा, नम्है कुँड़ुख़ समाज नू जनम ओच्चकदत तो कुँड़ुख़ समाजन बहुत दव लेखा नमा जिया नू ई पूरा ननोत और होरमत हर चीजन दव दव पूरा ननोत। इन्द्रिम भी ओक्कना इन्ना नलख मंजा, त्योहार मंजा, हर तरह ती नमा दव सोच विचार उइयोत और दव नलख ननोत। और एकता अइसन चीज हिके कि एकता नू बल रई, बिना एकता बिना इन्द्रा हूँ मा चल रई। और संगे अइसन चीज हिके कि ई ख़ेक्खा नू नेखय हूँ एकले इन्द्रा हूँ मा चल रई। जब धर्मेस की जब मा चल रई तो नाम इन्द्रा हिकदत, सेले हर चीज सहयोग और संगे बिनम रई और होलेम सुखी और शांति खतरी और होलेम धर्मेस गे खुशी बरई। एन्देरगे कि आस नमन संगिम होरमारिन उज्जा एका नला तोका बीचा करने गे नमन तइका रअदत उल्ला करने गे। एके अन्ने इन्ना सोच और घोख ओन्दरओत और एंग्है बअना हिके कि एंग्है पद्दन ता भैर बंधर पहान पुजार जे भी महतो होरमा आलारिन इसन इन्ना मेना गे ख़क्खरओ कि नाम एकासे चलरओत, एकासे एन्दरा ननोत, होरमी चीजन नमा भी सूचना घोखना मेन्ना की चलना मनो, और एकले एकले चिट्ठी छानरओत, इन्ने दुनिया मा चलरओ, इन्ना नम्है समाज बिगड़ारा, ख़द्द ख़र्रा नम्है कहा बातन मा मेना लग्गी रई, नम्है कुँड़ुख़ धरम मुंजुरआ लगी, नम्है कत्था मुंजुरआ लगी, धीरे धीरे सारा चीज समाप्त मना लग्गी रई। नम्है एड़ो बेड़ो चलते कि नमा गे बहुत तरह की दाब दबाव बरई, बहुत तरह की नम्है मइय्याँ संकट झंझट बरई और अपने आप नू लड़ाई झगड़ा मनदत की लेकर की इनास बिरास की झान मनदत, लेकिन अन्नी नू बछरना करे की इन्ना नमा नया सोच विचार ओन्दरओ और अपन नू मन्ना तो नमन तिंगना करने गे गेच्छा गेच्छा ती भइयोर और बहिनोर और ख़द्दर होरमर बरचका रअनर, दव दव कत्थन तेंगोर, मेना गे ओके की दव लेकन मेनके और घोखके की जिया नू ओइके और विचार ओइके कि नाम एकासे चलरओत ख़ेक्खन नू अन्ने लेखे नमा नन्ना रई, तो आप बग्गे मला बआ की अक्कुन इन्दम बआ कादन और एन होरमा इस्ता गेच्छा गेच्छन ती बुद्धिजीवी धर्म अगुवा धर्म प्रचार, भइयोर बहिनर और ख़द्दर और ख़द्दा के पुंतार जितना भी बरचका रअनर होरमा।